असं बापुरो आपण गुण गारे छा। करतानी वो बापुरो भजनेन सुरुवात करे छे, आणि ओरे लाती आगे कार्यक्रमेन सुरुवात करे छे। ए बाबूरारो बापू, ए बाबूरारी देखो महाराज, आज ये याडीरो साती भवानी, आपण ब्रह्मांडेरो नायक, जगद्गुरु सेवादास महाराजेरो आज कार्यक्रम तिकडे केलं, हाक मारेल छे। हा, करतानी तो बापू है। अब आपणो आगेरो महाराज भजन बोलो। ये पुराणेर मा। हा। आदिशक्ती माया। हा। तयार करनाकी छे। ब्रह्मा विष्णु महेशेन। हा। लिंग तोडदो छे। हा, हा। ये तिन्ही जकोण काई छे, ये अंधकारे माई फररे छे। अन काल मुर्ग करता जकोण काई छे रावी महाराज के। हा। अन आतानी उंदर लिंग गल्लीदो छे। पण ई कळ्यारच कतेती आयो? ई एक मारो प्रश्न छे। करतानी भजक छे। तो ना केतो मातो घणो सारो, करो मातो घणो सारो। केतो राधिया मातो सारो, करो मातो घणो सारो। जना भगवान, ये तिन्ही देवे जकोण काई छे। ये जकोण काई मूळ माया आदिशक्ती तयार करनाकी ये भूतकाळे मा जकोण चले जारे छे, बापेर शोध करेन। जना भजन कछ। अंग अंग वसना नर नर मनिया। देख्या मात्र के ताणी एक किनी। अंधकारेर माई कई वर्ष चले जारे छ महाराज। हा। अजी इंदेर बाप इंदेर सपडाय को, इंदेर बाप इंदेर सपडाय को। कई वर्ष वेगे। देखो महाराज, हा। करतानी ये किनी चले जारे छ। हा। कई वर्ष चले गे, अंधकारे फररे छ। हा। इंदेरो बाप सपडाय कोनी। जना भगवंता फर फरन थके। वडेरो लागो एका जाना। जना भगवान, ये फर फर थके जना एक वडेरो झाड रे निर्माण। हा। वो झाडेर पानेर ऊपर जको काई छ नानक्यासी माटी एक गटोरो। हा। जना ये चले गे वनन के भगवान। हा। अरे, ई झाड छ, झाडेर ऊपर देखा तो सही। हा। जानवर पूछे, तू कुण छी करे के ना जको काई तू के। जेरे सारू तम फररे छो नी, हा। ऊ म छू केलागो। हा। जना पछ भगवान अब कूं करेरो कना जको काई छ। तम हनु अंधारे फरो तो तमने ज्ञान मळेनी, तम मार पेटे माणू लागे, पेटे माणू। तिन्ही देवेना पेटे। जना भगवंता आदि गणपती इंदेरो बाप जको काई छ इंदेर पेटेर माई घाले ताणी ना। हा। इंदेर बुद्धि आय सारू करे केताणी भगवान जको काई पेटेम घाली दो। हो। जना जको काई छ ओरे पेटेर माई जको काई महाराज। हा। इंडारी थपी दिसाई। जना के महाराज ई काई छ केलागो। इंडार थपी छ, येरे माई काई छ? येरे माई जको सप्त पाताळ। सारी सृष्टी छ येर माई। आणि एक इंडा फोडन दिटे महाराज जको काई छ ओर माई जको पृथ्वी तयार वेगी। जना ये तिन्ही बेजाताणी तपा किदे, तपा। करताणी जको काई छ देवी पुराणेर भजन छ महाराज। हा। जेन जता आय, हा। वतरा बोलते जाया कछ। अब जको काई छ बाई, हा। ओरे कने ती उत्पत्ती करनाकी केदी। ऊ स्वतः जे हेताणी सेन सृष्टी निर्माण करनाकी केदी नी। हा। पण पापणी तोन म पैदा करन लागलो, तू का भुलूची का जाय? हा। शिवाजी वेराया जोडा, जना तारी हुगी हे कामना। शिवजी वेरी I वेदी जोडा, जना तारी हुगी हे कामना। शिवजी वेरी I वेदी जोडा। तोन पैदा किदे छा हम। हा। सारी सृष्टी करन तू पाणी केरी छी, पाणी केरो छे पट्टे भादरे पाणी छे। का भुलरी छी तू ये वागेन? हा। शिव जीव दोई आये भळन। हा, ये भजने सामळताणी रामू लालू पवार। ओ भाऊ सामती ये भजने सामळताणी 501 रुपया संभ्रम भेट, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करताणी कछ शिवजी वेरी देखा। महाराज, ई शिव भगवाने कन की जकोण काई छ, तो एकत्र हेताणी आय छ। करताणी शिवे कन की जकोण काई छ, तोन बाजू करताणी वाट वताय छू। करताणी माऊली, मन छोडन तू छेलती। तारी सृष्टी ऊपर पाणी भी जर करनाकी तो पाणी देवाळो कोण छ? ई भादर शिव छ करताणी जकोण काई कोण के कोण? जरा साधारण बोला भाजन। देखो भगवान, करताणी जकोण काई छ, शंकर भगवाने कती पार्वता तयार हुई देवी आदिशक्ती करे केताणी आपणे टाइम वेगो छ, करताणी आपणे भजन समाप्त करे छ। बोल जगत गुरु सेवालाल महाराज की।